में इत्थै शकार करन आया हा, पर आपूं गै शकार होई गेआ। निर्झर बनै च सोभदी ऐसी सुंदर नार, जि'यां चन्न चमकदा ऐ तारें दे बश्कार। स्वामी, तुस घबराओ नेईं। में आपूं गै आवा करनी आं। बीती गे 13 ते इक केह्ड़े लेखे, सौह्रे प्योके दे आई गे चेते। सस्सू ने मिगी गले कन्नै लाना, माऊ ने चुक्कियै गोदी च बठाना। मुनि महाराज, अ'ऊं कोई अल्लड़ बल्लड़ नेईं जेह्ड़ा थुआड़े परसे कोला डरी जांग। एह् धनुष थुआड़े आस्तै इक अनमोल वस्तु होई सकदा ऐ, पर साढ़े आस्तै इक आम धनुष हा। नारायण हरि हरि, नारायण हरि हरि। चल, चुप करियै मेरे कन्नै चली पो। लक्ष्मण! लक्ष्मण, मिगी बचा! लक्ष्मण! जटें च जिंदे सप्पें दी माला, रौंह्दे पार्वत संग, उं'दा सिमरन करियै हत्थ जोड़ियै माफी मंग। डोगरे गी खुशी होइयै प्राउड होना चाहिदा ऐ कि राम लक्ष्मण डोगरी ड्रैस दे बिच डोगरी पहचान च आंदे न, रावण जेह्ड़े डोगरी पग्ग बिच आंदे न। ते समझी लै तेरा काम। इद्धर खूह ते उद्धर खाई। अच्छा, मैं थुआड़ा जम्मू के प्रसिद्ध मंदिर बिल्लू मंदिर में इस समय मैं मौजूद हूँ और यहाँ पर हर साल की तरह इस साल भी रामलीला का आयोजन जो है वो किया जा रहा है और वही रामलीला का आयोजन सरस्वती ड्रामेटिक क्लब की तरफ से जो है वो किया जा रहा है और लगभग इनको 101 साल जो है रामलीला करते हुए हो गया हुआ है। और सबसे बड़ी बात यह है कि ये रामलीला जो है वो डोगरी में की जाती है। आइए, इनके किरदारों से बातचीत करते हैं और जानते हैं कि ये रामलीला कब से कर रहे हैं। एह्दे च मते सारे करैक्टर न, जि'यां रामलीला च राम, रावण, लक्ष्मण, हर कोई ऐ ते अपने अपने डायलाग न। डायलाग निक्के निक्के डायलाग न, जेह्ड़े कि अस लोग जिसलै सारे रिहर्सल करने आं जां जिसलै सीन करने आं, ओह् बारी बारी अपना अपना डायलाग बोलने आं। इ'यां कल्ला डायलाग जेह्ड़ा ओह् एड्डा बड्डा नेईं होंदा कि अस उसी बोली सकचै, फ्ही बी तुं'दे आखने उप्पर में एह् डायलाग इक देना। आहा, किन्ना मधुर कंठ ऐ, किन्नी सुरीली आवाज ऐ, रस्तै चलदे माह्नू गी अपने वल खिच्ची लैंदी ऐ। में इत्थै शकार करन आया हा, पर आपूं गै शकार होई गेआ। निर्झर बनै च सोभदी ऐसी सुंदर नार, जि'यां चन्न चमकदा ऐ तारें दे बश्कार। नेईं, नेईं, एह् उपमा ठीक नेईं। रूप जवानी दा एह् संगम इ'यां ठाठां मारै, जि'यां धारें धूड़ां पौन ते बिजली लिश्कां मारै। नेईं, नेईं, एह् उपमा बी ठीक नेईं। डायलाग तो बहुत हैं, लेकिन इक मैं तुसें डायलाग सनाना। सिरा पर जिंदे चन्न सोहा दा, जटें च रौंह्दी गंग, हत्थ च जिंदे त्रिशूल सोभदा, रौंह्दे नंग धड़ंग। जटें च जिंदे सप्पें दी माला, रौंह्दे पार्वत संग, उं'दा सिमरन करियै हत्थ जोड़ियै माफी मंग। तो एह् बड़े प्यारे डायलाग न। सानू 2 गै साल होए न एह् डोगरी च रामलीला करदे होए, और बड़ा अच्छा लग्गा दा ऐ। सानू ते बोलने गी अच्छा लग्गा दा, क्योंकि अस डोगरे आं, डोगरी साढ़ी भाशा ऐ। और मिगी लगदा कि जेह्ड़े इत्थै लोक रामलीला दिक्खन आए दे न, उ'नेंगी बड़ा आनंद आवा दा ऐ, क्योंकि जिन्नी गैदरिंग साढ़ी इत्थै रामलीला च होआ दी ऐ, अस सुनने बिच आया कि कुतै बी इन्नी गैदरिंग निं ऐ जिन्नी कि साढ़ी पंज तीर्थी बिल्लू मंदर दी रामलीला बिच होआ दी ऐ। साढ़े डायरैक्टर श्री अनूप वर्मा जी, ओह् इक छोटे जेह् टाइम दे बिच, क्योंकि 9:30 बजे उ'नें रामलीला शुरू करी ओड़दे न ते 11 बजे पूरे उ'नें रामलीला खत्म करनी होंदी ऐ कि बच्चें स्कूल जाना होंदा सवेरे। इस करियै उ'नें आखे दा कि छोटे दे टाइम दे बिच अस सिर्फ क्वालिटी देना चाह्न्ने आं, और क्वालिटी लोकें गी लब्भा दी ऐ, और बड़ा अच्छा साढ़े इस रामलीला जेह्ड़ी होआ दी ऐ। में सारें अग्गें इ'यै, जम्मू वासियें अग्गें अपील करना कि तुस अपने बच्चें गी लेइयै इत्थै आओ और इत्थै आनियै दिक्खो कि एह् केह् खेढा दे न, ओह् कि'यां असें डोगरी बचा दे आं और कि'यां तुसें अपने बच्चें गी डोगरी बोलाइयै ते सखाना ऐ। मेरा नाम तरुण चाड़क है और मैं इसमें लक्ष्मण का रोल निभा रहा हूँ। कब से आप ये रामलीला कर रहे हैं? मेरा ये फर्स्ट टाइम है रामलीला में। तो कैसा लग रहा है आपको? बहुत ही अच्छा लग रहा है और मैं इस कला का, इस मंच का मैं thank you बोलना चाहता हूँ कि जिन्होंने मुझे इस मंच पे अपनी कला दिखाने का मौका दिया। कुछ डायलॉग बता दीजिए। अच्छा, इक लक्ष्मण जी दा जेह्ड़ा डायलॉग ऐ, मिगी बड़ा शैल लगदा ऐ। ओह् डायलॉग ऐ कि आखेआ डर, मेरे जिनेह् शूरे दे पुत्तर परसे कशा निं डरदे। जेह्ड़े बदल बड़े गरजन, ओह् कदें निं बरदे। मुनि महाराज, अ'ऊं कोई अल्लड़ बल्लड़ नेईं, जेह्ड़ा थुआढ़े परसे कोला डरी जांग। एह् धनुष थुआढ़े आस्तै इक अनमोल वस्तु होई सकदा ऐ, पर साढ़े आस्तै इक आम धनुष हा। श्री राम ने छड़ा हत्थ गै लाया ते ओह् टुट्टी गेआ। तुस गै दस्सो, एह्दे च कोह्दा कसूर ऐ? मेरा नाम रजिंदर ऐ जी, ते में इत्थै तकरीबन 20-25 साल तो रामलीला करा ना। पैह्लें छोटे मोटे रोल करदे हे, हून 4-5 साल तो में श्रवण दा रोल, ओह्दे बाद भरत दा रोल, अज्ज भरत दा रोल करा ना। ते खुशी होंदी ऐ कि अस छोटे रोल तो बड्डे रोल करा ने आं। साढ़े डायरैक्टर साहब न, अनूप वर्मा जी डायरैक्टर न साढ़े, उ'नें दिक्खेआ कि भाई में छोटे रोल करदा हा, ते उ'नें इक दिन केहा कि तूं भाई बड्डे रोल, में भैया में कीता निं, ओह् आखे तूं कर। ओह् काफी जम्मू दे मन्ने दे डायरैक्टर न इस बेल्लै, सारे जानदे न। ते उ'नें डायरैक्शन दित्ती, उ'नें सखाया, ते अस अज्ज काबिल आं कि करा ने रोल। ते बाकी रामलीला डोगरी च रामलीला ऐ। जम्मू दे लोकें इक खुशी होनी चाहिदी, प्राउड होना चाहिदा कि अस डोगरी वेशभूषा, डोगरी पगड़ी बिच कोई बी, बड़े लोक, डोगरे लोक बड़ा कुछ करा दे न डोगरी वास्तै, मगर सरस्वती ड्रामाटिक क्लब ही इक पैह्ला क्लब ऐ जो रामलीला डोगरी बिच खेला दा ऐ। सारे जम्मू लोकें दिक्खना चाहिदा कि इक डोगरे गी खुशी होनी चाहिदी, प्राउड होना चाहिदा ऐ कि राम लक्ष्मण डोगरी ड्रैस दे बिच डोगरी पहचान च आंदे न, रावण जेह्ड़े डोगरी पग्ग बिच आंदे न। इ'यां ते आलमोस्ट हर जगह पराना सिस्टम ही चला दा ऐ, पर असें कोशिश कीती कि डोगरी अग्गें बधाना ऐ। डोगरी साढ़ी मां बोली ऐ ते अगले जनरेशन गी बी पता लग्गना चाहिदा कि भाई साढ़ी डोगरी च भाशा केह् ऐ। सर, इक डायलॉग। एह्दे च भरत ऐ, जेल्लै भरत गी पता लगदा कि ओह् नानके तो आंदा ऐ ते उसी पता लगदा कि राम लक्ष्मण गी बनवास होई गेआ ऐ। ओह् दुखी होए दा होंदा, दुखी बिच होआ दा कि कुसी कुसी दिक्खां, तुआई माता कौशल्या दी दशा दिक्खियै मेरे अंदर भांबड़ बनन लगी पे न। ते ओह्दी तपश अंदरों अंदर ही मेरा कालजा फूका करदी ऐ। फ्ही बी मेरा दुख ओह्दे अग्गें हौला पेई गेआ ऐ। किन्ना दर्द हा उं'दी गल्ला च। आखन लगी, "पुत्तरा, जो होना हा ओह् होई गेआ, तूं अपने आपा गी सांभ।" ते घोटियै मिगी गले कन्नै लाया ते फ्ही आखेआ, "जो होना हा होई गेआ।" ते एह् ऐ छोटा लगा। पैह्ले च ते हुनै च बड़ा गै फर्क ऐ। तुगी ते किश बी पता निं ऐ। अज्ज अस घर परतोआ करदे हे, तुगी गै बंदा मिले। अच्छा, पर ओह् ते मेरे औने दे बाद गै न। पूरी गल्ल ते सुन। ओह् गल्लें-गल्लें च आखा करदे हे, जे ग्रैह् आंदा तां बी दुख दिंदा ते जंदे बी लत्त मारी जंदा। मेरा नाम नाजुक भगत है। किस चीज़ का रोल कर रहे हो? मैं यहाँ पर सीता माता का रोल कर रही हूँ। कब से कर रहे हो? मुझे 2 साल हो गए यहाँ पर सीता माता का रोल करते हुए। तो कैसा लगता है आपको? बहुत ही ज़्यादा अच्छा लगता है रोल करने में। कोई डायलॉग दो बता सकते हो? हाँ जी। बीती गे 13 ते इक केह्ड़े लेखे, सौह्रे प्योके दे आई गे चेते। सस्सू ने मिगी गले कन्नै लाना, माऊ ने चुक्कियै गोदी च बठाना। जिस तरह से हमने किरदारों से बातचीत की और उनका ये कहना है कि हमें काफ़ी अच्छा लगता है रामलीला में रोल करना, और वहीं 101 साल हो चुके हैं रामलीला को चलते, और पिछले 2 सालों से ये रामलीला जो है वो डोगरी में कर रहे हैं। जिस तरह से माँ बोली भाषा हमारी डोगरी है, और उनका ये भी कहना है कि हमें बच्चों को भी यहाँ पर लाना चाहिए और रामलीला जो है वो दिखानी चाहिए। आप लोग अपनी राय कमेंट सेक्शन में ज़रूर रखना। मुझे और मेरे वीडियो जर्नलिस्ट गगनदीप को दीजिए इजाज़त। नमस्कार।